नाज़ी नवाबशाह में समाजी तंजीम पारा अवामी फॉर्म नाले सां सेमिनार कोठाए वियो, जंहिंमें सियासी समाजी शख्सियतनि मामलियाती तब्दीली ऐं ॿिनि मसइलनि ते पंहिंजा ख़्याल पेश कया। वधीक तफ़सील ॾिसूं था इम्तियाज़ कीरियो जी हिन रिपोर्ट में। नवाबशाह जे मक़ामी होटल में समाजी तंजीम पारां कोठायल अवामी फोरम दौरान सियासी पार्टियुनि जे मंशूर में ग्रीन एनर्जी खे अवलियत ॾियण जो मुतालबो। उन मौक़े ते धरती टीवी सां ॻाल्हाईंदे आबिद लाशारी ऐं ॿियनि हीअं चयो। मुतालबो इहो आहे त जो सियासी पार्टियूं आहिनि उन्हनि पंहिंजी मंशूर में शामिल कनि त क्लाइमेट चेंज उन्हनि जो पॉलिटिकल एजेंडा ते हूंदो। जॾहिं बि उनजी पार्टी इक़्तिदार में ईंदी त हू क्लाइमेट चेंज जे नफ़ी असरात आहिनि, नाकारी जेका असरात आहिनि उनखे घटाइण लाइ हिकिड़ो पंहिंजो किरदारु अदा कयो वेंदो। कास्ट जेका हिते असांखे हिन टाइम ते 15 खां 16,000 रुपया हिकिड़ी प्लेट पवे थी, इहा जेॾी महिल चाइना मां इम्पोर्ट थींदी आहे त इन जी कुल कास्ट ई 1000 खां 2000 रुपया कास्ट हूंदी आहे इन जी। फोरम अहिड़ा सेमिनार अहिड़ा गैदरिंग्स आहिनि जंहिंमें हिकु त स्टेट पिणु मौजूदु हुजे, उन सां गॾोगॾु जेका लोकलिटी आहे, जेका नेटिव आहे, जेका हितां जा माण्हू आहिनि उन्हनि खे अवेयर कयूं त असां पंहिंजे माहौल खे कहिड़े नमूने सां बचाए था सघूं। कैमरामैन वहीद खोसे सां गॾु इम्तियाज़ कीरियो, धरती टीवी नवाबशाह।